श्रीमान बाबूलाल जी सन ऑफ भीकाराम जी सांखला आपकी ओर से मेसी फर्गुसन DI 1035 और ट्रैक्टर एकलो कोनी आवे गौशाला में, हाथे ट्रॉली। ट्रैक्टर के लारे ट्रॉली है। बाबूलाल जी बात खोली, बहुत बहुत धन्यवाद। बोलो श्री पंचकूड़ा महादेव की। माई तौसर नगरी के मायली के माजी, तौसर नगरी के माय। ये जी आधी रात में बाड़ी पिलाई, आधी रात में बाड़ी पिलाई, आयो चारभुजा को नाथ प्यारो घणो लागे वो लिखे माजी, माने अमरपुरा को धाम। बोलो गौ माता की। बोलो सतगुरुदेव की। वाह भाई वाह। बोलो रे बोलिया। ओ बरस बरस मारा इंदर राजा। ते बरसा मारो कात से। अबे तू बरसो नी मारा इंदर राजा। ते बरसा मारो काज सके। मैं तो कह रहा हूं उनसे, लाइव भी सुन रहे होंगे वो बैठे बैठे, कि जब तक 7 नवंबर को हम लाखों नहीं करोड़ों हिंदुस्तानी रामलीला मैदान में आ रहे हैं, उससे पहले मेरी गौ माता को राष्ट्रमाता घोषित कर देना, वरना मामला और होगा। क्योंकि तेजाजी महाराज गायां वास्ते तलवार उठा सके, पाबूजी महाराज गायां वास्ते भालो उठा सके, महाराणा प्रताप गौ माता वास्ते, हिंदुत्व वास्ते भालो उठा सके, तो गौ माता रा भक्त रामलीला मैदान ने भर भी सके। दूजो दुख है दुनिया में, लोग बूढ़ा ने परणावे। आज बूढ़ा बूढ़ा पाछा परणीज रिया, नवा नवा डीजे आया ने, ए बूढ़ा डोकरा 40, 45, 50 साल का, माथा में डाई करोड़ी, बोले, एक बार शादी और करेंगे। अरे भला मिनख, काळो पड़ियोड़ा नारेळ, दूजोड़ा में नंबर आवण देलो ही कोनी कांई, कांई हरू वियो है, हैं? थारे कर्मा में दो लिखियोड़ी, तीजी घीपरी, अबे मैं कांई करां? और भी तो वेटिंग में खड़ा है। बोले, नहीं, एकर तो झलक दिखला जा। मीराबाई लिखे, दूजो दुखड़ो है दुनिया में बूढ़ा ने परणावे, तीजो दुखड़ो है दुनिया में लोग आपरी बेटी ने बेच बेच धन, आपरी बेटी को पैसो ले रिया, बेटी ने बेच रिया, एक घर हूं दूजा घर, तीजा घर, चौथा घर, वो समय अबे आयो। ये तीन दुख तो मीराबाई का, और चौथो दुख, चौथो दुख ने थांको ने मीराबाई को, चौथो दुख मेरो। एक दुख म्हारे भी वियो, एक मिनट भाई, एक दुख म्हारे भी वियो और वो दुख मैं भजन में गा दियो। गावां, म्हाने आवे जण गावां। लेकिन साहब, ज्यूं ही वो दुख गायो, अर वो वीडियो वायरल वियो, अर के मोटा मोटा रे कांई एसिडिटी बणी, कांई एसिडिटी बणी, बणनी वाजिब है। वो एसिडिटी क्यों बणी पता आपको? बताऊं क्या आपने? चौथा दुख क्या बताऊं? यदि समझ में आए तो बाद में बताना आपका दुख सही है। यदि मेरा दुख सही लगे आपको तो बाद में ताली बजाना सुनने के बाद कि भाई ओम जी थे जको गा रिया हो दुख सही है, अर ई दुख को निवारण होणो जरूरी है। चौथो दुख मीराबाई रे नहीं, मेरे हुआ, मैंने गाया भजन में, और लगभग 12 महीने से गा रहा हूं, और घणा गांवां में दुख रो निवेड़ो भी करा दियो है, अर हो रियो है। हां भाई, चौथो दुख। ए बाबा, ए बूटाटी रा धणी, जको गायां री धजिया बैठा बाने सुबह गाड़ी में घाल बुला ले। यार घणा जणा ने बाबो बुला लिया, ये हकीकत है। म्हारे कने दिन का घणा फोन आवे, ये रियलिटी है। दिन का धमकियां भी आवे, थने उठा ले, मैं क्यो थने बूटाटी वाळो उठाई, मने तो उठा तो उठा तो उठाई, थने म्हारो डोकरो चतुरदास जी उठाई। क्योंकि जो सत्य चीज है वो माइक में गाने से डरने कोई जरूरत नहीं है। क्योंकि ये कोई मैं मेरे पेट के लिए तो नहीं कर रहा हूं, मैं तो गायां वास्ते कर रियो हूं। यार जो गायां री दबार बैठा बाने खुलो चैलेंज दूं, अभी भी मौका है, छोड़ देना, छोड़ देना, वरना राशन कार्ड जाएगा, जाएगा, तुम भी जाओगे, आधार कार्ड को लेके जाओगे। यार भामाशाह कार्ड पड़ा रहेगा तुम्हारा, HOSPITL।